पाप के भागी काबर बनात हस माँ? आज तक ये संसार, ये दुनिया में कोनो महतारी अपन बेटा ले माफी मांगथे माँ? माफी तो मोला मांगना चाही माँ, मोला। जेन तोला पहचान भी नहीं सकेंव मोर महतारी। अतका बड़े समान ला तोर सिर में लाद के लाहूं माँ। एक बार ये तोर लइका ला अपन चरण में जगह दे दे माँ। माँ, आज ये तोर रूप ला देख मैं समझ नहीं पाएंव माँ। आखिर मोर जाए के बाद का होगे माँ? का होगे माँ? तोला जेल होए के बाद बेटा, हाँ। तोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चल दिस प्रकाश। जिंदगी हे जिया ना देवारी के, बर बर के बुता, ज्योति करे अंधियार जी। वीर ज्योति समान मर के घलो उजियार करे जी, मर के घलो उजियार करे जी। माँ, आज मैं अतका अभागा हो गेंव माँ कि मोर बाबूजी के माटी तक में नहीं पहुंच सकेंव माँ। सारी दुख तकलीफ ले सहिते आत हस, लेकिन भूपेश घर में नजर नहीं आत हे माँ। कोनो जगह काम करे बर गे हे या कुछ सामान ला लाए बर भेजे हे माँ? कोन जनी बेटा, काकर संगत पड़ गे प्रकाश। हाँ। वो तो दारू पिए के शुरू कर दिस, त आज वो सट्टा खेल। भूपेश दारू पिए बर शुरू कर दिस। हाँ बेटा। ओला एक शब्द नहीं समझाएस माँ, नहीं डांटेस माँ? ये शराब खराब चीज हे बेटा, एकर से जीवन समाप्त हो जाथे, नष्ट हो जाथे, नहीं समझाएस माँ? बार बार समझाएंव, मोर बात ला नहीं माने प्रकाश। हाँ। वो तो मोला भीख तक मांगे मजबूर कर। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे त कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप। माँ, तोर दू झन बेटा हे तो इस संसार में तोला भीख मांगे के नौबत पड़ गे मोर महतारी, लेकिन आज के बाद अइसन काम करे के तोर बेटा तोला मौका नहीं देंव। कोशिश करहूं कि दुनिया के हर खुशी तोर झोली में लान के डाल देंव। अब मैं आ गे हंव न माँ, कोनो चीज के चिंता फिकर झन कर माँ। हाँ। प्रकाश। हाँ। भूपेश ला एक नजर देखे बर तोर माँ के ममता तरस गे बेटा। जा न प्रकाश, भूपेश ला खोज के घर में ले आबे गा। वाह माँ, जेन बेटा तोला अतका दुख अउ तकलीफ दिस, ओकर बावजूद तो बेटा बर अतका मया छलकत हे। हाँ, काबर महतारी अस ना। ठीक हे माँ, ए तोर बेटा तोर आज्ञा के जरूर पालन करही, लेकिन तब तक मोर इंतजार करे बर लगही तोला माँ। ठीक हे बेटा। जा, जा। वाह भूपेश, अरे जेन काम ला तोला सौंप के गे रहेंव, ओकर से तो बहुत आगे निकल गेस। चल कोनो शराबी जुआरी के साथ में होबे, कोनो जगह ते, ते मोला जरूर मिलबे। चल जाके देख ले। रे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। अरे बाप रे, ले दे के गांव पहुंचे हंव। काला बतावंव यार, कभी सट्टा खेले बर यहाँ जाव, वहाँ जाव, ले दे के गांव आ गे हंव। अब जाहूं यार, घर ला बेच दूहूं। ये छोटे छोटे घर दुआर मोला बिल्कुल पसंद नहीं यार, मैं बतात हंव। भूपेश। अरे कोन बे? मैं तोर मामा बोलत हंव जी। ओहो, धोखा होगे जी मामा। सुन ना भांचा। अच्छा बता। ते दारू पी के कइसे घूमत हस गा? या, त बिना पिए घूमों गा? नहीं गा। अभी तोर पढ़े लिखे के समय हरे। अच्छा। अउ छोटे से उम्र में तो दारू पियत हस। ये अच्छा काम नोहे भाई। अपन के बिजनेस अलग हे ना जी। अच्छा। फालतू बात करथस। ये हाथ में रखे तेन मोला दे दे। थोड़ा सा बचे हे मामा। बतका दे दे ना जी। अब एला मैं तोला दे दूहूं। हाँ। तहन मैं का सीसी ल चुचरहूं जी? अरे कभी मिलबे तो पिला दूहूं। हाँ, हाँ। देख भाई, नाराज मत होबे। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना, मेरे आवारगी में मुझको आवारा बना डाला। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना। चल जाके देख। अच्छा, अइसने आदमी के साथ में होही, पहले उठा के पूछता, मालूम होही तो बताही। ओ भैया, हेलो, ओ भैया, घर वाले मन परेशान होही, घर में आराम से सो जाबे। ओ भैया, हेलो, हेलो। कइसे अपन स्थिति ल बना डरे भूपेश? का होगे भाई भूपेश? भूपेश, आज ते का स्थिति में पहुंच गे भूपेश? अरे जेन प्यार के मंदिर ल तोला सौंप के गे रहेंव, ओला तो स्वर्ग से भी महान बना देस। जेन महतारी अपन कोख से तोला जनम दिस, वो महतारी ल दर दर के ठोकर खाए बर मजबूर कर देस, भीख मांगे बर मजबूर कर देस। अतका सेवा करेस मोर महतारी। भैया, मोला माफ कर दे भैया, मोर से बहुत बड़ी गलती होगे भैया, माफ कर दे। ते मोर से माफी मांगथस भूपेश, मैं तोला का माफ कर सकथों? जेकर गलती करे, जेकर गुनहगार हस, ओकर चरण में जाके गिरो तो ममता के देवी, ममता के सागर, एक लहर म तोर सारी पाप धुल जाही। जेन ला दुनिया वाला किथे महतारी, जेकर कोरा में जिंदगी आराम से कट जाथे, लेकिन नहीं, तोला जीवन चलाए बर महतारी अउ बाप के प्रेम में बहुत कम पड़ गे भूपेश। मोर जाए के बाद तोर जीवन में कोन से विपत्ति आगे भूपेश, कि माँ बाप के प्रेम से बढ़ के तोला जीवन चलाए बर ये दारू के सहारा ले बर पड़ गे? हाँ भैया। हाँ। मैं आज तोला अपन स्थिति के बारे में जरूर बताहूँ भैया। हाँ। जब ते घर छोड़ के जेल चले गेस ना, तो कुछ दिन बाद ये दुनिया छोड़ के भी बाबूजी चले गे। ओकर बाद घर ल संभाले बर केवल मैं बच गेंव अकेला। अउ घर में देखो तो खाए पिए बर कुछ भी नहीं रहे, यहाँ तक कि घर में 1 रुपया पैसा तक नहीं रहे। मैं सोचे हूँ मेहनत मजदूरी करहूँ अउ खुशी से जीवन ल गुजार लूहूँ। ये सोच के मैं अपने गांव में काम खोजे बर भी गे रहेंव भैया, लेकिन मोला देख कोई इंसान अपन घर में काम में नहीं रखिस। अरे कोनो मोला अपन घर से ताना मार के निकाल दे तो कोनो धक्का मार के निकाल दे। मैं एक एक रुपया बर, एक एक दाना बर बहुत तरसे हंव भैया, बहुत तरसे हंव। ओकर बाद में मोला मन्नू दाऊ जी मिल गे हे। ओ मोला बताइस, अगर तोला पैसा चाहिए बेटा तो जा, आज के बाद ते दारू पी, सट्टा खेल, तोला सारे संसार के खुशी मिल जाही। तब से लालच में आके ये काम ला करे बर लग गेंव भैया। वाह भूपेश, अगर ये तोर काम ला हमर गांव के हर नौजवान साथी मन करे बर लग जाए, तो हमर गांव ला बिगड़े बर चार दिन समय नहीं लगे। अरे गरीबी से लड़ना सीख, गरीबी से लड़बे तो तोला सामने में मंजिल दिखाई दे। गरीबी से पीछे भागबे भूपेश, जीवन भर तोला दर दर के ठोकर खाए बर मजबूर होना पड़ही। ये नशा नाश के जड़ होथे भाई, एकर फल बहुत दुखदाई हे। खुद के जिंदगी तबाह हो जाथे, बर्बाद हो जाथे, समाज परिवार बदनाम हो जाथे। जेला ते आज जिंदगी के सहारा बना के चलत हस भूपेश। हाँ भैया, ये तोर भाई के जीवन में बस यही तो कमी हो गे कि मैं सही और गलत ला समझ नहीं सके हंव। अउ आज जब बतात हस तब मोला कोई बात समझ में आत हे भैया। सही बात हे, मैं ये शराब के सहारा लेके अपन घर के गरीबी ला दूर भगाहूं करके कई प्रकार के काम करे हंव, लेकिन मोला कोई काम के लाभ नहीं मिल सकिस। अपन जीवन ला, अपन घर ला बर्बाद कर डरे हंव, लेकिन कभी वो खुशी हासिल नहीं कर सके हंव भैया। सच बात हे भाई, आज ते बतात हस ना कि ये नशा नाश के जड़ होथे। सही बात हे भैया, ये नशा केवल और केवल नाश के ही जड़ हरे, एकर से इंसान ला कभी कुछ भी नहीं मिल सके। ये बात तो मैं समझ गेंव भैया। और सुन, आज के बाद कोनो जगह जाहूं, कोई भी तो मोला काम मिलही, मैं अपन शरीर ले पसीना बहा के मेहनत करके जिंदगी गुजार लूहूं, लेकिन आज के बाद वो सट्टा जैसे गंदा खेल, अउ ये नशा जैसे नाश के जड़ ला अपन जिंदगी में दोबारा कभी नहीं लाऊं भैया। हाँ भूपेश, चल, तोला बहुत याद करत हे माँ, जब तक तोला नहीं देखूं मोला चैन नहीं पड़े करके बोले हे भूपेश। चल, चलबो। हाँ भैया। हाँ। मैं जरूर घर जाहूं, लेकिन मोर मन में कुछ बात हे, का मैं तोला कहि सकथंव भैया? कौन से बात भूपेश? भैया। हाँ। आज कतका दिन बाद हम दोनों भाई मिले हन। जेन समय एक दूसर से बिछड़ गे रहेन, वो समय के बात तो कुछ और रहिस, लेकिन आज तोर साथ में अचानक मुलाकात होइस, तो ये तोर तन बदन में वर्दी देख के मोला कुछ भी समझ नहीं आथे भैया। भूपेश, सच्चाई के रास्ता में चलबे तो तकलीफ बहुत सारा मिलथे, लेकिन अंत में ओकर फल मीठा ही होथे भूपेश। मैं सच्चाई के रास्ता में चले बर नहीं छोड़ेंव। मोर ऑफिसर मन मोर पढ़ाई के कोर्स पूरा करवा दिस, अउ आज ये मंजिल मिले हे तो केवल सच्चाई के बदौलत भूपेश। हाँ। बहुत सुंदर बात ला कहत हस भैया, केवल सही रास्ते में गे तो आज तोर ऑफिसर भी तोर सहयोग कर दिस, अउ ये पढ़ा लिखा के इंसान बना दिस। अरे, वही सच्चाई के राह में ही चल के आज तो ये एक मुजरिम से ऑफिसर बन के दिखा दे। सच में भैया, ये तो हमर बर बहुत बड़ी गर्व की बात है। और आज हमर गांव में और हमर समाज में हमर जैसे नौजवान साथी बर एक दर्पण के भांति बन के रहते हैं। कहीं हमर गांव के हर नौजवान साथी तोर जैसे सोच लेके जिंदगी के रास्ता में चले तो कभी धोखा नहीं खा सके। भैया, ये हमर गांव बहुत बड़ी गांव है। हमर गांव के हर घर परिवार में देखथन ते दो भाई, तीन भाई, चार भाई, पांच भाई भी रहिथे, लेकिन कभी-कभी कोई घर परिवार ला देखथन तो हमेशा भाई-भाई मारपीट होथे, लड़ाई झगड़ा होथे, कोई पैसा कौड़ी बर तो कोई धन दौलत बर तो कोई जमीन जायदाद बर। लेकिन मैं बड़ा किस्मत वाले हूँ भैया, जो मोला तोर जैसे बड़े भाई मिल गे। अरे मोर हर दुख ला ले लेस ते हर, और हर खुशी मोला दे दे। शायद तब भी मैं समझ नहीं सके हूँ, अब ये तोर लाड प्यार में ही बिगड़ गे हूँ भैया। लेकिन ते चिंता मत कर भाई, मैं तोर जैसे इंसान बने के जरूर कोशिश करहूँ। अउ एक दिन ये दुनिया वाले ला साबित करके दिखा दूँ, ताकि जब भी इंसान कहे तो बड़ा गर्व से कहे कि एक छोटे से प्यार के मंदिर रहिस, जहाँ सिर्फ दो भाई निवास करे, भूपेश और प्रकाश। भैया। हाँ। हम दोनों भाई के रिश्ता ला याद करके, अरे कम से कम ये दुनिया वाले भाई भाई के रिश्ता ला तो बना के रखे। बस ये दुनिया ला यही संदेश दे के कोशिश करहूँ भैया। हाँ भूपेश, चल चलबो, चल। चल। भाई भाई मिलते जहाँ, भाई भाई मिलते जहाँ, ऐसा प्यार, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ। प्रकाश। हाँ माँ। भूपेश कहाँ बेटा? वो तो दरवाजा में खड़े हे माँ। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।